आखिरकार एनडीआरएफ कर जवान मन शुक्रवार कर सुबह लगभग 9 बजे कर आसपास नागराकाटा ब्लॉक कर झमेला बस्ती में डायना नदी कर सामने पीएचई द्वारा खोदल तालाब में डूब के लापता होवल किशोर उरांव कर मृत शव के बरामद कर लाए। पुलिस कर मुताबिक पता चललक कि उडलाबाड़ी चाय बागान निवासी 15 वर्षीय किशोर उरांव पिछले गुरुवार के ई तालाब में तीन जन संग मन से मिल के नहाए जाए रहे। से समय किशोर उरांव भी तालाब में नहाए उतरलक और डूब गेलक। सूचना पाए के नागराकाटा थाना कर आईसी कौशिक कर्मकार, ब्लॉक आपदा मैनेजमेंट ऑफिसर रोनित विश्वास और माल डंपल विभाग कर कर्मी आलाय और उमन किशोर उरांव के खोजे कर प्रयास कर ले। रात 11 बजे तक पता नहीं चललक। आज सुबह लगभग 9 बजे किशोर उरांव कर मृत शव के बरामद कर लाए। ई विषय ली के उडलाबाड़ी चाय बागान कर पंचायत सदस्य पिलातुस उरांव का कहलाए, देखा पूरा रिपोर्ट। आज उदलाबाड़ी चाय बागान में जे सेमुल लाइन गांव है के यहाँ बहुत दुखित घटना होलक, जे यहाँ कर किशोर उरांव नाम कर जे एगो भाई रहे, वो नागराकाटा ग्रेस इंग्लिश स्कूल में हॉस्टल में रहत रहे। तो 3 तारीख ओकर हॉस्टल छुट्टी होलक, ओकर माँ लाने के जाए रहे, तो माँ के कहलक अपन दोस्त का हुआ जाए के जाबू, एक दो दिन रहबू, ओकर पीछे आबू। लेकिन हुआ जाए कर बाद में नागराकाटा ब्लॉक अंतर्गत लाल झमेला बस्ती में हुआ जाए कर बाद में ओकर संग दोस्त मन से वो नहाए के लेकिन गेलक। एगो पोखरा रहे, पीएचई कर जे कंस्ट्रक्शन का काम चलत रहे, जे वहाँ 40 फीट जैसन गहराई कोड़ल रहे, जे वहाँ पानी कर काम चलत रहे। तो 1.5 साल से काम तो बंद है, लेकिन वहाँ पीएचई डिपार्टमेंट ऐसे रुकावट कर लेकिन कुछ स्टेप नहीं ले रहे, जैसे कि बोर्ड लगाए के दरकार रहे नो एंट्री का बा डेंजर का, डेंजर जोन कर बा ओकर फेंसिंग कर व्यवस्था करे के रहे, लेकिन उ सब कोनो नहीं कर रहे। वो कारण से आज इतना बड़का घटना होला कि हुआ आदमी मैंने नहाए गेलन। हमिन कर भाई काल्हि 6 तारीख वो 10 बजे नहाए के लेकिन गेलक, तो हुआ नहाए के लेकिन गेलक, तो वो कर जब ढुकलक ओकर पीछे वो नहीं निकलते, तो गांव वाला मने हल्ला चिल्ला कर लाइन ओकर पीछे हिने हुने फोन उन। ओकर पीछे एनडीआरएफ का टीम जाकर बाद में सर्च करलक रात 11 बजे तक। बारिश का कारण वो मने अपन काम करे के नहीं सकलन। आज भी सुबह 6 बजे से उमन काम करके रेस्क्यू करलन। ओकर पीछे ओकर बॉडी के निकलाल गेलक 9 बजे के आसपास और ओके पोस्टमार्टम कर लेकिन भेजल गेलक। और हमिन कर पीएचई डिपार्टमेंट से कुछ दबाव है और कुछ कहे के कि ओके जल्द से जल्द बंद करो या ओकर घेराव का व्यवस्था करो और जे क्षतिपूरण होइए वो क्षतिपूरण वो ओकर परिवार वाला को मिलो। अगर ओकर क्षतिपूरण नहीं मिली होले, आने वाला दिन हमिन के अलग स्टेप, अलग जगह एकर कंप्लेन जनाब। जे भी प्रशासनिक मदद हो जे ओकर परिवार के मिलो। বর্তমান সময়ে চাকরি ক্ষেত্রে কম্পিউটার শিক্ষা অত্যন্ত গুরুত্বপূর্ণ। সঠিক জায়গা থেকে স্বল্প খরচে বিভিন্ন চাকরিমুখী কোর্স করতে চাইলে আজই যোগাযোগ করুন national board of computer education অনুমোদিত রাধে কম্পিউটার সেন্টারে। এখানে অল্প খরচে basic to advance DIT, DTP, ADCA, Tally, internet, education, vocational, PGDCA ইত্যাদি একাধিক বিষয়ে কোর্স করানো হয়। এসটি, এসসি ও ওবিসি শিক্ষার্থীদের জন্য রয়েছে 60% ডিসকাউন্ট এবং স্কলারশিপের সুব্যবস্থা। আমাদের ঠিকানা দক্ষিণ হাঁসখালি, মালহাটি মোড়, মাল, জলপাইগুড়ি। আমাদের সাথে যোগাযোগের মোবাইল নম্বর 9083648040।